जय गौ माता री। आपरे आ भाई साहब रे नाश्ता पाणी री और सा पाणी री केबिन है। और साइड में मैं आपरो लास्ट में वीडियो से आप देख सको, आ आपरे केबिन देणी भाई साहब रे, केबिन बहुत ही शानदार है। अने आजू बाजू में 1 थी 1.5 किलोमीटर कोई नाश्ता पाणी वाळो नी है। भाई साहब हाल फिलहाल विमल गुटखा वगैरह और सा ई रोज करे रिया है, नाश्ता करता नी है, क्योंकि अणारे पिताजी री तबीयत खराब है, अण वास्ते आवा जावा में कोई सेट नी होतो है। आप नाश्ता पाणी रो भी लगा सको अठे, बहुत ही शानदार धंधो है, रोज थी 8 थी 10 हजार रो कर सको। भाई जी रे महीना में 5-7 बार बंद ही रहे, क्योंकि आज भी मारवाड़ो आज ही आया है। तो देवा रो रीजन भी कह दूं, अणारे पिताजी री तबीयत ठीक नी है, आपने ध्यान दीजिए कि माता पिता री तबीयत नी है, तो आपने मारवाड़ आवा जावा करवा वाळा ने जाणो ही पड़े। दुकान री बात करूं तो भाड़ो है भाई साहब रे ओनली फॉर 2000 रुपया, डिपॉजिट आपने बिल्कुल नी है। ने देवा री रीजन कह दूं, जो कीमत भाई साहब रखी है 60,000 रुपया, ओनली फॉर 60,000 रुपया। 60,000 में आपने कदाच मैं भाई साहब ने बातचीत करूं, आप मारे हाथे बातचीत कराओ तो आपने थोड़ो बहुत मैं मान सम्मान पर रखाऊं 2-5 हजार। ने मेन अठे 1-2 किलोमीटर नी तो कोई नाश्ता वाळो है, नी कोई चा पाणी वाळो है, व्यवस्थित ध्यान दो, दो आदमी, कंपनियां भी माल जावे, हामो भी रूमो है आजू बाजू में, बहुत ही शानदार। जो हाल रो एड्रेस आपने कह दूं मैं, पीपोदरा नहर, जो गौशाला रे हामो नहर आवे, नहर थी आओ 1 किलोमीटर रे अंदर आवे। तो बाकी रो स्क्रीन माथे मैं भाई साहब रा नंबर दे रियो हूँ, तो बातचीत भाई साहब थी कर सको और मारी भी जरूरत पड़े तो आप मारे हाथे भी बातचीत करा सको। तो आपरे मोन सम्मान को राखी बहुत ही शानदार, जण भाई रे लेणी वे तो भाई साहब थी कांटेक्ट करे ने टोकन नोके, अगर दूर बैठा हो टोकन नोक सको आप 1100-2100 रुपया, नी तो आप आवे ने देखे ले सको। बाकी रो मैं वीडियो लास्ट में चढ़ावी, दुकान आप देख सको। आपरे भाई साहब रे आ पूरो बैठी दुकान देणी है। मैं जो फर्नीचर बीजो आखी केबिन रे में माल सामान साथे ए अणारे खाली भगवान री एक तस्वीर लेन जाए ने बहुत ही शानदार है। जको भी ठंडा पाणी बीजा आज अणारे बंद रहवा रे कारण थोड़ो मैं व्यापार बीजा नी भरता, बाकी व्यापार करवा वाळो वे तो रोज 8 थी 10 हजार व्यापार।